सगळी ताकतदार छ जको देवेर दम मन जीव दिनो। प्रेमेर भाईबंदो, आजकाल मुटियार छिचाबरुने हापण देखू करांतो उंदेन थामेरो भारी बोजा वेजारो छे। ये जगेर वडीती देखांतो, ये जगेर वडी छ जको ज्ञान पक्कोई बढ़तो जारो छे। देवेन घणो मालम करलेणो कन आदमी धासन जारो छे। लपण आदमी वर पापेने वळकरो कोनी जूं जारो छे। आदमी वर पापेने आचो वळकणो कत्तो देवे ढेई आन नवेरो तपेनी। हापण मुणागत सज्जेर कसुरेउने हापण दिकाळेरो कोनी, लपण देवेर विश्वासुल अगडिया उंदेर कसुरेन वो आंगा आचो मालम करलेणो। मा देवे मा नवन बंचरो छू कन केवाळ सदा कतराईको छे, हनु केते गर्रा करुगर छे। एलिहू वाते करतो को, एबु ग्रंथ 33मो हस्सो 16-17 हारी उंदेन कांई जवाब केरो कोनी। वो वाते करेरो देखन म गच्चप रुचु के म केर जवाब कांई को वो कूचू। म मा ठासेर खबर केलाऊचू कन को, ओर मा छ जको आत्मा वन जोरबारी करतो छे, जेर वासुज वो वाते किदो। वो दाड़ू मा एबुर दोस्ती सरीक आदमी कतो एलिफाज, जोफर, बिलदाद, एबुर दुकेन वेलान देखताणी एबुन समझाया कोनी, पण तू पापी कन तार मा कुणसीको एक दिकायनी जको पाप छ कन केते आये, दाव नाकते आये। हनु छ जको आदमी बोधक आजेर ए दाड़ू मा सदा कतराईको छे। लपण हापणेन चावण जको बोधा करेवाळ एबुर दोस्ती सरीक आदमी कोनी, येसु क्रिस्तु सरीक बोधक चावणो। येसुन छ जको मन रेवाळ बोधक रेणो। सामेतल ग्रंथ 15मो हस्सो 1मो हारी कांई केरी छ को आचो सामळो, आच वात रीसेन सिळो करछे, दुकाड जको वात रीसेन वटाडछे। बोधा करेवाळ छ जको भाईबंदो, ये नियमेने तम पक्को हरदे रकाडलो। ये वातेन फरन वांचन समळाऊचू। आच वात रीसेन सिळो करछे, दुकाड जको वात रीसेन वटाडछे। हापण ओपला न ओपला तोई आदमी पापी वेताणी छे। पाप आदमीने गलजारो छे, नास कररो छे, नासे मा चलारो छे। जेर वासु आपणेन सेने पैदा किदो जको प्रभु हापण नास वेरो वन खातर छेनी, जना ऊज आपणे मा एकीर नई आन वो पापेन ओर उंपर बगालेन वो पापे माईती हापणेन सेन रको छे। जेर वासुज येसुर वातेन सामळ, जनाज तू, तार घरेवाळ तार पापे माईती छूटन रक्षणा पावचो। योहानेर आच खबर 1मो हस्सो 12मो हारी कांई केरी छ को सामळो, वन कतराक ढाई किदे को उंदेन सेन कतो ओर नामे पर विश्वास रकाडे जेने देवेर छिचाबर वेने वो हक दिनो। धेर आचो अब सेवेन एबु ग्रंथ 33मो हस्से मारी खबरेउने आचो कान टेकन सामळो। एलिहू कतराईको आत्मार सतेउने ओर बोधा मा केतो आयो, एबु दया रकाडन मार वाते सामळ, मार से वातेन कान कर। इदेख, म वाते करेरो सरू किदो छू, मार मुंडे मा मार जीभ चुंडरी छे, मार वाते मार दल्लेर आचेन दिकाडरो छे, मार होटे ज्ञानेन समोर छजेन करछे। देवेर आत्मा मन पैदा किदो छे, सगळी ताकतदार छ जको देवेर दम मन जीव दिनो। भाईबंदो, एलिहू कांई केरो छे, देव सृष्टिकर्ता सारी जगेन पैदा किदो जको मा देवेर आत्माती भराताणी वाते कररो छू कन केरो छे। अगडीर पेतरुर उतरम 4मो हस्सो 11मो हारी मा छ जूं, बोध के सकेवाळो देवेर वातेउन बोधा करनो, वो कररो जको वाते देवेर वातेर नई न रतो, ओरो बोधा से सदा केनी काम देनी जूं नकाम वेजावछे। मुंडो फाड़ेर छेनी, देवे ढेई पुंचेन आयेन कतराईको वाटे रेनी छेनी, छ जको वाट एकज एक वाट, ऊज वाट सतवेन छ जको, ऊज वाट येसुर वाट, सतेर वाट, येसुज वाट, सत, जीव। कृपार वडिती विश्वासमेर तरपेती हापण से सदा रक्षणा पांछा। येसुज देव प्रभु, ऊ देवेरो बेटा, ऊ कुमार छ्वारीन पैदा वो जको, ऊ अचम कळारो देव, ऊ सिलवार उंपरे हापण सेर पापेर वासु मरगो जको देव, हनु मरजाताणी तीनमो दाड़ फरन हाटो उठो जको देव, स्वर्गलोकेन डगरगो। अब ऊ देवेर जमण पाकती साम ब्यासन जीवरो छे, हापण सेर वासु अर्जी कररो छे, ऊ फरन हाटो आवछे। हाव भाईबंदो, हम प्रचार करे जको खबरे सत वेताणी छे, देवेर वात सत। एलिहू केरो छे, तार वंगावतो मन जवाब के, मार मुणागे तार वातेउन काटो करले, लड़ाई मार देवेर मुणागे म सदा तार सरीकोज, म चिकणो धूड़ेती कराय जकोज। भाईबंदो, एबुर सामेती रेताणी वाते करनो कन, विनती करनो कन, एलिहू वाते कररो छे। मार कांडने डर तोन चमकायनी, मार हात तार उंपर भारी रेनी। तू वाते कररो जना सासी मन अटाई, मार कानीमा पड़ी। तार वातेर आट मन अटायो। मार उपर कुणसी दाव छेनी जको पवित्र छूं, कुणसी मैला छेनी जको पवित्र छूं कन केरो छे। ए वाते आत्मार आट एताणी छे। एब देव कांई करतोय, कांई कतोय, तोनो ऊ नोरा करेर कांई छेनी। एबु कछ, देव मारमा कसुरेउने पकड़लेणो कन देखरो छ कन। मन एक दुश्मनेर नाई केलेरो छे। ऊ मार टांगेउने बोंडामा घालताणी भांदरो छे। मार वाटे सेने ऊ गासलेन देखरो छ कन तू केलेरो छी कांई? एबु, एर बारेमा तू न्यायमीने दिटो कोनी। म तोन जवाब कूचूं, आचो सामळ, देव मनक्याती मोटो, देवेर जागे प्रे कुणसी आदमी आ सकेनी। देव ओर कामेमा केमाईती सदा हाटो जवाब देनी। देव नरेवर ताकतीती मोटो वेन छे। तू कांई वासे ओती आराट करू छी? हर एक कामेन कारण कांई को देव तोन केणो के? हनु कोनी, तू देवेन नमले, ऊज तार हात झल्लेन तोन चलावछे। देव एक हप्ता बोलछे, दी हप्ता बोलछे, लपण मनक्याने ऊ मालम वेनी। मंचमेर उपर रेताणी, उंगेर वक्तेमा घ्यारी नींद आवजना, सपनेउमा रातवणा आवजको सपनेउमा ऊ उंदेर कानेउने अटावजू करछे, उंदेर वासु उपदेश करछे। हनु नर गराती भराव नजू ओर सोच किजुको कामेने छोड़ दजू करछे। खाड़ेमा न पड़जू उंदिन जतन करछे। तलवारेती नास न वजू उंदेर दमेन हनु तपावछे। हाव भाईबंदो, देवेर वात छेनी जेते देव सपनेर वड़ीती समाचारमेन देमलछे। कन्ना कत्ते कांई करणो को से सदा देवेर खातरज। अब आपणेन वतो देवेर वात कतराई को भरपूरो छे। देवेन स्तोत्रम। एबुर दलेमा दिकायनी जको एक बीमारी छे। ऊ बीमारी कांई छ को देवेन पक्कोई मालम। ऊ कांई कत्तो गर्राज, हापणेमा गर्रा रतो देव हापणेने समोर करेर वासु आपतीमा लावछे, भावटीमा लावछे। एबुमा गर्रा छजेर वासुज ई आपती भावटी। एबुने समोर किजुको देव तोन मन समोर करछे। ऊ कांई करतोय, ऊ हापण आचेर वासुज, अत एबुर आचेर वासुज वन भावटी आयो। एबु सदा तार मार सरीको आदमीज, आदमीर गुणेवाळोज। एबु नियतदार को, नियतदार छेनी को, एबु ओर मुंडेती केरो कोनी। देवज एबु नियतदार कन केणो। कनावतो एबु म आचो नियतदार कन कोको, जना देव ओने समोर करेर वकत आयो। एबुन सासीज भारी कठिन छजको भावटी आई। एबु सोच कर नर नास न वजू तपालेणो कन, उंदेर उंपरे जीवेर वातेउने वजाळो झंकावणो कन देवेर आशा। आदमीर वासु देव 2-3 हप्ता ये कामेउने सेन करारो छे। देव प्रेम कररो छे। ओर बेटबेटा छां जको हापणेने ऊ जना जना प्रेमाती रेन दलकारो छे सदा। ओर दलकावणी हापण आचेर वासुज कन हापण कन्नाई सदा भूल जाय छेनी। एबु कान कर, मार वात सामळ, गच्चप रे, म वाते करू छूं। तू केर वात कांई रतोय माती के। एबु वाते कर, तू नियतदार कन म केलू छूं। कुणसी वाते करेर न रतो, तू मार वात सामळ, गच्चप रे, म तोन ज्ञानेर बोधा करू छूं। हेब्रीर उतरम 12मो हस्सो 3मो हारीती 5मो हारी ताणु छजको ये वातेउन सामळो। ऊ कतरा भावटी पड़ो को, पापी आदमीओ किदजे खूनेन कूं समाळो को सोच करो, जेर वास तम हिम्मत न छोड़जू रो। कसना कत्तो मौत आव जतरा तम पापेती लड़ाई मारे कोनी। तम ओर बेटा कन देव तमाती केरो छे, हिम्मत देर वात तम भूलगे कांई? मार बेटा, प्रभु तोन सिज्जा घाल जना, तू मन्नेमा घाल ले, ऊ तोन दलकार जना, तार हिम्मत छोड़ मत। प्रेमेर भाईबंदो, हनुज ई 12मो हस्सो 11मो हारीमा छजको वातेउन सामळो। अबेर घड़ी सोगळी सिच्चान देकन हाई करांचा पण खुशीती रानी, लपण हनु सिज्जा पालांजेर पछे नियतेर खुशी कन कजको फळेन लेलांचा। प्रेमेर भाईबंदो, एबुर जीवनेमा हनु चालो देवेर सजा हापणेन आचो वेताणी छे। अब सेवेन आवो एबु ग्रंथ 34मो हंसेमा, ये हंसेमा सदा उजी एलिहू वाते करो छे। एलिहूने आत्मार ज्ञान छे। एबुर दुकेने आचो दलेती अरथ करलेन एलिहू वाते करो छे। ऊज एबु कांई को वाते थामन अजू कररो छे। देवेर आंगणेमा गच्चप ब्यास जान, प्रभु, तार दास जको म गच्चप रेन तू कजको वाते सामळू छू कन एबु केवासु कांई? हनु केरो कोनी एबु। अगडी शमूएल ग्रंथ 3मो हस्सो 10मो हारीमा शमूएल कांई कोको तमेन मालम के? तार दास सामळरो छे, हक द बापू कन को। सोगळी से सदा एबुर मेलेर वासुज वेरो छ कन एबुन मालम छेनी। जेर वासु एबु हनु तमेन जू वाते करो छे। देवेर कृपा हर घड़ी रछे। देवेती हर घड़ी रेन चालेरो छोड़ देन वेला भावटीर वक्तेन देखताणी झुरू करछ, घबराव करछ। एर वडीती हापणेन नास छल पण फायदो कांई सदा छेनी। हापणेन आव जको हर एक वेला भावटीर लारे देव मेलेन सिजेन रकाड मेलो छ कन हापण कनाई सदा भूल जायेर छेनी। लपण तार वेला भावटीन रोग बीमारीन देखताणी ई कतेरो देव बापू कन देवेर भक्तिन देवेर विश्वासेन छोड दो मत भाई बंधो। कतरा दुखेर वेलार वक्ते रतोई वो तार अन देवेर वच्चे आड़ो गोडार नई रेर छेनी। कांई को आन डगर जाव जको एसे भावटी हापणेन देवेती नाळी घणमेसी रेर छेनी। ईज हापण विश्वासमेर प्रमाण वेताणी छे। तोड़े ताड़े दलेती देवेन धोकेरो छोड देन वन छेटी करेरो यांडी वात करावछ। देवेर हातेमा हापण आंगेर दाड़ेर जीवणो कुकन छ को हापणेन कांई सदा मालम छेनी लपण देवेन पक्कोई मालम। हापणेन कन्ना कांई वच को कांई वेणो को से सदा देवेन पक्कोई मालम। एलीहू योबुर तीनी दोस्तीउर वाती वन छेटी किदो। अब एलीहू योबुन देवेर मुणागे मुंडेती मुंडो देखाचू वाते कर्रो छे। अब योबुर वाते ओर चाल ढाल सारी सदा बदलावण वेगो। योबुर अन ओर दोस्तीउर योबुर अन देवेर वच्चे रो जको से सदा अब बदलावण वेगो। योबु देवेर चालेमा आताणी वनो वो आचो देख लिदो। प्रेमेर भाई बंधो, सामळे जको खबरी उने सेती आंगे धरगड़िया हापण दलेमा बदलावणी आवणो। देव हापणेन मोटो सजा घालतोई परवा छेनी लपण देवेर आंगणेमा हापण नवन रेणो, ओरमा नवन, वन हापणो जीवणो, घरबार, कामकाज से सदा समर्पण करलांतो ओती उज्जी हापणेन कांई रेणो? येसु छ कतो धेर से सदा हापणेन छ जूंज हनु हापण बंचरे चां के कोनी को ये वक्ते प्रे देवेर वाते वन सामळे जको प्रेमेर भाई बंधो, तमेन तमज आचो परकन देखलो। येसु प्रभु तमार साथ सोबत छ कन तम विश्वास करलेरो छो के, विश्वास करन ओर भक्तिमा चालरे छो के, हनु चालरे कोनी होतो आजेर दाड़ेती येसु प्रभु मार साथ सोबत छे। ऊ रेता मन कांई सदा डर छेनी कन प्रभुर ऊपर तर्पण रो। अब एलीहूर बोधान सामळो, योबु ग्रंथ 34मो हस्सो अगडीर हारीती। ज्ञानीवो, मार वाते सामळो, अनुभमेवाळावो, मार वातेन कान करो। तीनी बोधा करेवाळावो, आचो सामळो। मुंडो खोराकीर मीठेन देखचू, कान वातेउन परकछे। वातेउर मीठो कानेन मालम, खोराकीर मीठो जीबेन मुंडेन मालम। कुशिद जको सारंगी सामळेवाळेन खोराकी कोनी कांई? न्यायम कांई छ को मालम करलां आवो, मेल कांई छ को वोन हापणेन हापणज मालम करलां आवो। आच खोराकी कुणस छ को वोन चाकन खावां चां कांई, हनुज आच वातेउन सामळां चां कांई? योबु केरो छे, म नियतदार, देव मार कारणे न्यायमेन तपगो। न्यायमदार रेताणी म लबारी दाखल दिकारो छूं। म हाटो मारला बड़ो कोनी तोई मने आच वेनी जको घाव वेगो। देव योबुने अन्याय किदो कन योबु भक्तिदार फिर्यादी कर्रो छे। योबु ग्रंथ 34मो हस्सो 7मो हारीती। योबु सरीक आदमी कुण छे? ऊ पाणी पीवजूं दुसरेउर गाळीन सामळरो छे। योबु देवेर आच करेर चालेन छेटी किदो। अन्याय से सदा देवरोज कन योबु केरो छे। जेर वासुज योबुर अन देवेर वच्चे घणमेसी कन कजको वेगो। योबुन कांई सोई छेनी जूं वेगो। देव घाल जको सजाने समरू पायो कोनी कतो हनुज वच आदमीर गति। योबु खराब काम करेवाळेन दोस्ती बणगो। भक्ति छेनी जेती दोस्ती वेगो। स्वर्गलोकेर कुसी आनंदेन गमालिदो। दुष्टुल बल्ला आदमी योबुन घेरलिदे। देवेर से सदा कसुर कन योबु भक्तिदार केतो फरो। देवेन छेटी करेवाळेर मळायमा योबु धरस पड़ो। से देवेरोज कसुर कन केतो फरे लागो। हनु योबु केरो, सासी कतराईको दुखेर खबर वु। देवेती दोस्ती करलेन चालेरो बंचेरो कांई फायदो छेनी कन योबु अत केरो छे। हनु केवाळ रासबले आदमी छे। हम हुये जनाती विश्वासुल छां। हमार दादा, पड़दादा से सदा भक्तिदार। हम बाइबिल वांचे पढ़े कन केवाळ छे। हम बाप्तिस्म लेलदे, हम गुड़ीन जारे छां, भेंट देरे छां, हम अर्जी करे छां कन केवाळ आजकाल कतराईको छे। योबुर चाल अब त कुकन छे, हनु छ कांई? भाईबंधो, प्रेमेर विश्वासीवो, तमेन तमज आजेर वक्त पर परकन देखलो। देव तमेन देखरो छे, तम उटेरो ब्यासेरो से सदा वन मालम। हापण कत छां को, कांई कररे छां को, हापण सोच कांई वेन छ को, से सदा देवेन मालम। जेर वासुज हापण आंगेर दाड़ेर जीवणो देवेन मालम छ जेर वासु ओर हातेमा आताणी हापण बंचेरो सीख लेणो, ओर भक्तिमा रेताणी चालेरो हापण जीवणेने हापण भक्तिन कतराईको आचो वेताणी छे। ज्ञानी दिसु जको मनक्यावो, मार वाते सामळो, देव कनाई केनी अन्याय करेर वेनी, सगळी ताकतदार देव खराब बल्ला काम करेनी। रोमार उतरम 9मो हस्सो 14मो हारीमा पौल भक्तिदार एज वातेन केलायो। हनु वतो कांई किया देव अन्यायम किदो कन किया कांई? हनु न केणो। भाईबंदो, सामळे के वातेउने, देव कन्नाई केनी अन्याय करेवाळो कोनी। देवेमा कांई कसूर छेनी, कसूर सदा आदमीमा छे। आजेरे दाड़ूमा बल्ला काम करेने, गड़बड़ करेने कतराईको आदमी उठरे छे, धांसन जारे छे, उंदेर खातर आवजू कांई वतोई कररे छे। हनु करेरो कतराईको मोटो कसूर वेताणी छे। देवेर मोट उंचेर घ्यानेमा आपणो आचो वदनो लपण हेट पड़जार छेनी। देव कन्नाई सदा बल्ला काम करेनी। सगळी ताकतदार देव न्यायमेन लंगेनी। देव बल्ला काम करेनी। कुण कांई करतोई उ गच्चप रेनी, सदा खम सकेनी। जूनो करारेमा देव अमोरियुलेन हत्या किदो कन पूछो तो तम पूछे जतरा मात्राना देव अन्यायम करेवाळो कोनी। देव की जको कर जको से सदा आचोज न्यायमेती रछे। ओर कामेमा कांई सदा गलती रेनी, खराब रेनी, कसूर रेनी। रतो वो देव कन कुकन केराव छे? देव पवित्र छे, ओरमा कुणसी कांई कसूर छेनी। देव इस्राएल जनुने 400 वरस वकत देन आचो रो कन को, लपण वो देवेर वातेने कान किदे कोनी। जना देव आखरीमा उंदिन सज्जा घालरो आयो। हनु सज्जा घालरो कसूर के? वो कन्नाई सदा कसूर कोनी। आदमीर सोचने अतरा कन छे, उंदेर अनुभवमेती घणो वो सोच कर सकेनी। लपण देव सगळी से सदा सोच करे छे। योहानेर आच खबर 14मो हस्सो 6मो हारीने तम पक्को हरदे रकाड़लो। ये हारीमा येसु प्रभु केरो छे, मज वाट, सत, जीव कन, कतो मज सतेर वाट कन, जीवेर वाट कन प्रभु को। योहानेर आच खबर 18मो हस्सेमा सदा पिलात येसु प्रभुन पूछो, सत कतो कांई कन पूछो। हनु पूछेरो कोनी, सत कतो कुण कन पूछेरो वेतो, सत्यरो स्वरूपी वेन छ जको येसुज ओर मुणाग हुब्रेन र जना सत कांई कन पूछेरो वात अतरा आचो कोनी वु। भाईबंदो, आपण सत्य माईती अनुभवमा जावणो पण अनुभव माईती सत्यमा जायेर छेनी। ये जमीर उंपरे वन अधिकार कुण दिनो? ई सारी मलकेर उंपरे वन कुण अधिकार किदो? कुणी वने सारी जगेर उंपरे अधिकार दिने के? वो ओर मनेने ओर उंपरज रकाड़तो, ओर खिंचेर छोड़ेर वाळेने वो ढैंज हाटो लेलतो, जन से नास वेजावछे, नर से हाटो धूड़ेमा भळजावछे। भाईबंदो, देवेन आदमी कतो कतराईको खातर, कतराईको प्रेमा। आदमीन देव कन्नाई सदा कीड़ करेनी, आपतीमा लायेनी। देव आपतीमा लावतोई वो आदमीर आचेर वासुज कन योबु ग्रंथेर वडिती आपण आचो मालम करलेणो। योबु ग्रंथ 34मो हस्सो, 31मो हारीती, एक म सज्जा पायो, उज्जी म पाप करूनी, मन मालम छ जको मन सिका। म खराब बल्ला काम करू तो अबेती उज्जी करूनी कन देवेती के। देव तोन समोर करछे, जूनो जीवनेर चाल हेवान छोड़ दे। देव तार जीवनने आचो करनो कन तोन वेलामा लायो छे। तार मेलर वासुज देव तोन परीक्षा घालो कन ग्रहण कर। तार पापेर कारण पस्तान, तार पापे माईती बार पड़। योबु ग्रंथ 34मो हस्सो, 34मो हारीती, म कोनी, तूंज करार करलेणो। जेर वासुज तोन मालम छ जको के। अकलेती रेवाळ, घ्यानेती रेन, मार वाते सामळेवाळ माती हनु कछे। योबु बेअकलेवाळेर नई वाते कररो छे, ओर वाते अक्कल छेनी जको, नकाम छ जको वाते कतरा करतोई कांई फायदो छ के? घ्यानेरी वाते तोन दुसरेवन कतराईको मेल करछे। नकाम छ जको वातेर वडिती सुनो दाड़ काड़ेरो वछे, वकत डगरज्यारो वछे, ओर वडिती कांई सदा मेल वेनी। योबु ग्रंथ 34मो हस्सो, 36, 37मो हारीवो। दुष्टलेर नई योबु जवाब को, जेर वासे वो आखरी लगु परचो वेणो कन म कतराईको खातर कररो छूं। ओर पापेर साथ कीड़ेन सदा गोळा करलेरो छे। आपणो मुणागे हात मारन देवेर उंपर छेनी जको वाते कररो छे। प्रेमेर भाईबंदो, अबे लगु तम से एलीहूर बोधान सामळे। एलीहू कतरा घ्यानीदार रतोई, योबुर बारेमा वो भरपूर छ जको खबरेने वळको कोनी, परको कोनी। वो खबर कांई छ को देवेनज मालम कन एलीहू ओपलीदो। देव न्यायमदार कन एलीहू काटो को। परीक्षामा र जको से सवालेन जवाब कतो वो परीक्षा कन कुकन केरावछे। एलीहूर बोधामा ई चालो। देव जवाब को पण तू सामळो कोनी कन योबुन को। जीवनेमा आचो ओके न तो मांदो ओके कन क जको कोनी। देवेर आच गुणेर उंपरे तोने विश्वास छ के न तो छेनी कन क जको असली समस्या, असली सवाल। देवेमा भरपूरो विश्वास र जनाज देवेर ताकतेने देवेर अस्सीजने हापण आचो वळकाणी करलाचा। अब से वेन ठांसेर खबरीउन सामळो। 1, येसुन छजोको मन हापणेन सेन सदा रेणो। सेती घणो बोधा करेवाळेने येसुन छजोको मनेती बोधा करनो। देवेर वातेर सत्यने सत्येर नाई बोधा करनो। लपण आदमीर मेपावणीर वासु, आदमीर मेलेर वासु देवेर वातेउन वाड़कम करले छेनी। दीमोदी देवेर आत्मा, पवित्र आत्मा। आजरे दाड़ूमा देव हर एक विश्वासीने पवित्र आत्माती भरनो कन कुंतरो छे। आत्माती भरान कुण बोधा करछ को, जनाज वारसेक आदमी प्रभुने विश्वास करलेन रक्षणा पायेन वकत छे। तीनमोदी बाप ओर बिटबिटाउने समोर सजा घालछे। वकत आन पड़ो कतो काटो सजा घालछे, दलकारछे। ओर दलकावणी, ओर सजा हापण आचेर वासुज कन हापण विश्वास करनो। देवेर बिटबिटा देवेर सजाने हाटो दलकारेर छेनी। चारमोदी रोमार उतरम 8मो हंसो 28मो हारीमा छजोको ये वातीउन तम पक्कोई हरदी रकाड़लो। देवेन प्रेम करे जेर वासन ओर खातरीती उबलाय जेर वासे से वातेमा देव आचो करछ कन हापणेन मालम छे। देव कांई करतोई हापण मेलेर वासुज, हापण आचेर वासुज कन हापण कनाई सदा भूल जायेर छेनी। प्रेमेर भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, आपतीमा रिताणी भावटीन खमेलेगा, ई कतेर विश्वास, ई कतेरो देव कन केरो छो के, हनु कनाई सदा कोमत। एबुर भावटीर बड़ीमा हापण से सदा कतराईको सत्यउन सीखती आरे छा। देव हापणेन सिकारो छे। भावटी आवजनाज उजी हापण देवेने ढैंसी आताणी बंचनो, देवेर भक्तिमा काटो रेन चालू करनो। हनु हापण चालरे चां को कोनी को आजेर दाड़ोज हापण विश्वासमेर जीवनेन देखलेन ओर भक्तिमा काटो रेन वदेने देव कृपा दिये। देवेर आशीष तमार से साथ सोपत रिये। आमीन।